बिटिया तू ठीक था बाड़ू ना? हाँ माई, हम ठीक बानी। पता नहीं तोहार हंसी सुन के जी घबरा गई। वो कहा ना माई, एगो पुरान बात याद आ गई, बस यही से हंसी आ गई। अच्छा अच्छा ठीक बा, सूता। हाँ। चलो तोहार व्यवस्था करतानी, चलो। अलख निरंजन, प्रणाम। कहा बिया तोहर बेटी? वो अपने सहेली के साथ मंदिर गई बिया। महामूर्ख, वो मंदिर ना नाग देव से भेंट करे खातिर गइल बिया। ये कैसे हो सकेला? नाग के तो रउआ कैद करके ले गई रही। तोर बेटी हमके धोखा देके नाग देव के आजाद करा के ले गइल। बहुत मासूम बिया ऊ। नाग देव ओकरा के सम्मोहित करके अपना प्रेम जाल में फंसा ले बा। ध्यान रहे, अगर नाग देव से अपन बेटी के बिया तो नहीं करा दरअसन तो डोली उठी लेकिन पहुंची शमशान में। और नाग देव ओकर आत्मा के अपन गुलाम बना के नागलोक लेके चल जाई। ऐसन बात बता, रक्षा करी महादेवी, रक्षा करी। हाँ महादेवी, हमार बेटी की रक्षा करी। वो हमने के जिगर के टुकड़ा बिया। भैरवी के रहते तो होनी के चिंता कैला के कोनो जरूरत नहीं है। ई तावीज ओकरा गला में बांध दिया सन। नाग देव के सम्मोहन से मुक्त हो जाई और नाग देव ओकरा के छू भी ना सकी। अलख निरंजन। हे शिवानी, तारा का हम ना देखे नहीं ना तो हमारा मन बेचैन हो जाला। तारा का बार बार देखे का मन करेला। पता ना हमरा कौन सा बीमारी हो गई हो गई बा। सॉरी, आज जुत्ती पहन के नहीं खेली, नहीं तो सुंघा देती। अच्छा, मिर्गी हो गई बा। शादी के मंडप में जाके कुंवारे रह गईलू, लेकिन गर्मी के मीटर डाउन नहीं खे भाई। का है ना, ये मीटर के कनेक्शन पावर हाउस से जुड़ल बा। निकल ना तो तत्वा जाइब। ए भैया जी, हाँ? अरे इतना नाग देव के चक्कर में एकदम खतरनाक नागिन बन गई बिया।